अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं जमील अख्तर गौरी, साबिक मेंबर टेक्निकल एडवाइजरी कमेटी BHMS इस्लामी यूनिवर्सिटी बहावलपुर, और आप देख रहे हैं मेरा डिजिटल चैनल हेल्थ केयर इस्टेब्लिशमेंट। नाज़रीन, पिछले दिनों इस्लामी यूनिवर्सिटी बहावलपुर का जो होम्योपैथिक का शोबा है वो इंडिपेंडेंट हो गया। ये शोबा जो है वो शोबा होम्योपैथी कहलाता है। तो इस शोबे की जो इंचार्ज हैं वो होम्योपैथिक डॉक्टर लैला समरीन साहिबा हैं। BHMS किया हुआ उन्होंने, MPhil किया हुआ है और अब PhD में एनरोल हैं। तो मेरी इनसे मुलाकात बहुत पहले है, जब मैं मेंबर था इसका टेक्निकल एडवाइजरी कमेटी का, और मैं शुक्रगुजार हूँ डॉक्टर नवीद साहब का जो आजकल वाइस चांसलर हैं इस्लामी यूनिवर्सिटी बहावलपुर के। उस वक्त ये यूनिवर्सिटी कॉलेज ऑफ कन्वेंशनल मेडिसिन के प्रिंसिपल थे इन्होंने, और डॉक्टर महमूद साहब जो डीन थे फैकल्टी के उस वक्त, इन्होंने मुझे एजाज़ बख्शा था कि अपनी जो BHMS की टेक्निकल एडवाइजरी कमेटी है उसका मुझे मेंबर बनाया था। तो मैं उस सिलसिले में एक आध मरतबा जो है वो बहावलपुर गया था। जब मैं वहाँ गया तो ये डॉक्टर लैला समरीन साहिबा जो थी ये उन दिनों में लेक्चरर के तौर पे वहाँ पे काम कर रही थी। तो डॉक्टर नवीद साहब ने जो है वो हमारा तारुफ कराया इनसे, और इनके साथ वो डॉक्टर अशफाक साहब भी थे। और डॉक्टर अशफाक साहब जो हैं वो हमारे एक होम्योपैथिक डॉक्टर थे, डॉक्टर मुश्ताक साहब मियाँ चन्नू में बहुत मरीज देखते थे, बहुत ही आउटडोर था उनका, अल्लाह ताला गरीक रहमत करे उन्हें। तो उनके बेटे हैं डॉक्टर अशफाक साहब, और उन्होंने भी वहीं से BHMS किया और वहीं वो उस वक्त लेक्चरर के तौर पे काम कर रहे थे, और आजकल वो तुर्की में हैं और शायद PhD कर रहे हैं। तो उस वक्त डॉक्टर नवीद साहब ने हमें बताया था कि ये शोबा जो है हमने शुरू तो किया है लेकिन इसमें बहुत से मसाइल जो हैं वो दरपेश हैं, और उन्हीं में से एक मसला ये भी है कि एडमिशन जो है वो बहुत कम होता है। तो उन्होंने बताया कि ये जो दो डॉक्टर्स हैं हमारे, डॉक्टर अशफाक साहब और डॉक्टर लैला समरीन साहिबा, ये बहुत इन्होंने एफर्ट्स की हैं और पर्सनल अपने कॉन्टेक्ट्स की बेसिस पे जो है वो इन्होंने दाखिले करवाए हैं, और इन्हीं की वजह से ये शोबा जो है वो कायम है। वरना अगर ये एडमिशन्स इतने ना होते तो यूनिवर्सिटी शायद इस शोबे को ख़त्म कर देती। अब चूँकि ये शोबा भी इंडिपेंडेंट हो गया है और डॉक्टर लैला समरीन साहिबा जो हैं वो इसकी इंचार्ज भी हैं, तो इनसे फ़ोन पे भी इनको मुबारकबाद दी और उनसे कुछ मालूमात ली। तो मैंने सोचा कि जो इन्होंने एफ़र्ट्स की हैं और जो इनकी ख्वाहिशात हैं और जो इनका मिशन है वो क्या है, मैं आपके साथ भी शेयर करूँ। तो डॉक्टर लैला समरीन साहिबा ने 2003 में जो है वो इस्लामिया यूनिवर्सिटी बहावलपुर से BHMS किया, और 2008 में डॉक्टर शहबाज अहमद खान की सुपरविजन में इन्होंने रफ़ी कमर हॉस्पिटल बहावलपुर से जो है वो इंटर्नशिप मुकम्मल की। 2009 से 2020 तक लेक्चरर के जो फ़राइज़ थे वो इस्लामिया यूनिवर्सिटी बहावलपुर में BHMS के शोबे में इन्होंने अदा किए। 2020 में फिर यूनिवर्सिटी कॉलेज ऑफ कन्वेंशनल मेडिसिन में इनकी बहैसियत असिस्टेंट प्रोफेसर जो है वो तरक्की हुई। 2011 से 2013 में फिर इन्होंने फाइटो मेडिसिन में MPhil किया। अब PhD के लिए एनरोल हैं और PhD जो है ये फाइटो मेडिसिन में ही कर रही हैं। इनका 14 साल पढ़ाने का और रिसर्च का जो है वो एक्सपीरियंस है। इन 14 सालों में इन्होंने होम्योपैथिक फार्मेसी, होम्योपैथिक फिलॉसफी, रेपर्टराइजेशन और मटीरिया मेडिका जो है वो यूनिवर्सिटी में पढ़ाया। फाइनल ईयर के स्टूडेंट्स का जो रिसर्च प्रोजेक्ट होता है उसको भी ये इन्होंने सुपरवाइज किया। अपने इस टेन्योर में इन्होंने बहुत से सेमिनार, वर्कशॉप्स, कॉन्फ्रेंसेस, आगाही वॉक और दीगर इवेंट्स भी ऑर्गेनाइज किए। यूनिवर्सिटी की एग्जामिनेशन कमेटी, एडमिशन कमेटी, बोर्ड ऑफ स्टडी, बोर्ड ऑफ फैकल्टी और एफिलिएशन कमेटी की मेंबर भी हैं। ये BHMS का होम्योपैथिक का अब ये इंडिपेंडेंट डिपार्टमेंट है जिसमें एक असिस्टेंट प्रोफेसर रेगुलर हैं और बाकी लेक्चरर्स हैं। हमने जब इस डिपार्टमेंट के बारे में डॉक्टर लैला समरीन साहिबा से बात की तो उन्होंने कहा कि जी कौंसल की ख्वाहिश भी थी कि ये डिपार्टमेंट जो है इंडिपेंडेंट हो, लेकिन उनका कहना है कि ये इनिशिएटिव जो है
یہ جو پرنسپل ہیں یونیورسٹی کالج آف کنونشنل میڈیسن کے حافظ محمد آصف صاحب، یہ انیشیٹو جو بیسک انیشیٹو ہے انہی کا ہے، انہی کی ایفرٹس ہیں، اور انہی کی ایفرٹس کی وجہ سے جو ہے یہ شعبہ جو ہے وہ انڈیپینڈنٹ ہوا ہے۔ انہوں نے سب سے پہلے اس پروسیس کا آغاز کیا، اور جتنی بھی اس کی ریکوائرمنٹس تھیں، ایچ ای سی کی ریکوائرمنٹس تھیں یا جو یونیورسٹی کی ریکوائرمنٹس تھیں، وہ انہوں نے فلفل کیں، اور جس کے بعد جو ہے وائس چانسلر صاحب نے اس کی اپروول دی۔ آئیے ہم دیکھ لیتے ہیں کہ ڈاکٹر صاحبہ کا جو ہے وہ مشن کیا ہے، وہ چاہتی کیا ہیں ہومیوپیتھی کے بارے میں۔ وہ چاہتی ہیں کہ پاکستان میں ہومیوپیتھی جو ہے وہ اپ گریڈ ہو، اور وہ سائنٹیفک ریسرچ کو پروموٹ کرنے کی خواہاں ہیں، اور ماڈرن سائنس اور کلاسیکل ہومیوپیتھی کے درمیان جو ریسرچ گیپ ہے اسے کم کرنا چاہتی ہیں۔ وہ کلینکل اسٹڈی کے ذریعے ہومیوپیتھک میڈیسن پر ریسرچ کو پروموٹ کرنا چاہتی ہیں۔ وہ ہومیوپیتھک فارماسیوٹیکل کو بھی پروموٹ کرنے کی خواہش رکھتی ہیں، تاکہ ڈریب کی ریکوائرمنٹ کے مطابق ہومیوپیتھک جو ڈرگز ہیں ان کے معیار کو اپ گریڈ کیا جا سکے۔ یونیورسٹی کے جو اساتذہ ہیں ان کے بارے میں جو ان کے خیالات ہیں وہ بھی ہم آپ کے ساتھ شیئر کر لیتے ہیں۔ وہ ڈاکٹر نوید صاحب کو، جو پہلے پرنسپل تھے یونیورسٹی کنونشن کالج آف میڈیسن کے، اور آج کل وہ وائس چانسلر ہیں، ان کے بارے میں وہ کہتی ہیں کہ وہ عظیم انسان ہیں، وہ بہت مہربان شفیق انسان ہیں، اور انہوں نے ہر اسٹیج پہ جو ہے وہ ان کو سپورٹ کیا ہے، اور وہ ان کے مطابق وہ یہ کہتی ہیں کہ میں آج جس مقام پہ ہوں وہ ڈاکٹر نوید صاحب کی بدولت ہوں۔ اس کے علاوہ وہ پروفیسر ڈاکٹر راؤ سعید صاحب جو ڈین ہیں فیکلٹی کے، ان کے بارے میں بھی بہت اچھے خیالات رکھتی ہیں، اور وہ کہتی ہیں کہ جی یہ ڈاکٹر صاحب کی وجہ سے جو ہے، ڈاکٹر صاحب نے بھی مجھے ہر مرحلے پہ، ہر سٹیج پہ سپورٹ کیا ہے، اور ہومیوپیتھی کو، اور ساتھ ساتھ مجھے بھی جو ہے وہ اس پروفیشن میں ڈاکٹر صاحب نے جو ڈین ہے اس کے، انہوں نے سپورٹ کیا۔ تو یہ ڈاکٹر صاحبہ کی کچھ خواہشات بھی ہیں، اور ڈاکٹر صاحبہ کا یہ کیریئر ہے۔ تو ہماری دعا ہے کہ اللہ تعالیٰ جو ان کی خواہشات ہیں، جو وہ چاہتی ہیں کہ ہومیوپیتھی اپ گریڈ ہو، اور اس میں ریسرچ جو ہے وہ آگے آئے، اور ریسرچ بیس جو ہے وہ کلینکل ٹرائلز ہوں، اور تبھی ہم آگے جو ہے وہ بڑھ سکیں گے۔ خواہشات ماشاءاللہ بہت نیک ہیں، اور اس پہ وہ کام بھی کر رہی ہیں۔ وہ جو فائنل ایئر کے اسٹوڈنٹس ہیں، ان کے جو ریسرچ پروجیکٹس ہوتے ہیں ان کو وہ سپروائز بھی کرتی ہیں، اور بڑا واسٹ ایکسپیرینس رکھتی ہیں۔ ہماری دعا ہے کہ اللہ تعالیٰ انہیں اس اپنی سروسز میں بھی اور زندگی کے تمام مراحل میں کامیابیاں اور کامرانیاں عطا فرمائے۔ ہماری نیک خواہشات، نیک تمنائیں ان کے ساتھ ہیں، ہماری دعائیں ان کے ساتھ ہیں، اور ہم دعا کرتے ہیں کہ ان کی سربراہی میں ہومیوپیتھک کا یہ جو شعبہ ہے، بیچلر آف ہومیوپیتھک میڈیکل سائنسز کا، یہ اب مزید جو ہے وہ ترقی کرے گا۔ تو اب تک کے لیے اتنا ہی۔ آئندہ ولاگ تک مجھے اجازت دیجیے۔ اپنا اور اپنے ارد گرد رہنے والوں کا بہت سا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔